के एक ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा। ददा मन के त कहाँ पाबे, आजकल कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। ए या, वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम कर कर। पहली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहली त अपने दमोरदार। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रह। कमा धमा रबे या खाज के जुआन घुमाथे कहे। अउ गली में एको झन सुन डारथे, ते मन कथे, "कोन ल कथस दीदी?" "उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत नहीं आ।" अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबे करी बेचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नहीं जाना, हेर ना वो संगत साथी में बइठे लागथे, कइसे करबे?" अउ हेरी दिही, तऊ सूत जथे, खाए नहीं देस, कथे, "लइका ह रोवत हे, नहीं देखत हस।" आधा रात के लइका रोही जी सूत गे हे ते, ओला खाए चला नहीं देने हे, तब कइसे करबे? हे नी? तो पहली पति ल भोजन दे। एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसाद, उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी महापरसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। कइसे? अई कुड़ेरा वाला पी दे, त मंदहा के थोरे के हो बाबा। बने पति, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं। ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे। कइसे? ओ तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात, हाँ, भैया जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। हाँ, बाबा के ओर से, हाँ, कमल फूल और श्रीफल अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर पार्वती आराधना करे लग गे भगवान नारायण के, हे नी? कइसनो करके ये एकर चुंगल से मोला बचा लेते मालिक। रावण लेग जाही मोला लंका, त रावण मरे नहीं, अमर हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तगा कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। भगवान के आराधना करत हे, शिव जी तोला दान में दे दी, तो नारायण के आराधना करे लगे, मालिक, मोला रावण के चुंगल से बचा ले। शिव जी मोला दान में दे दी, कइसनो करके दया का, दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। सब लोग ताली बजाना हे दाई ददा। आज पार्वती दुखी हे, हम मन कोई न कोई कारण से सब दुखी हे। कइसे? कोनो शारीरिक पीड़ा, कोनो मानसिक पीड़ा, कोनो कई ठन झंझट, ओकर निवारण होथे कथा में। हाथ ऊपर सब ल निवारण बर भजन करना हे। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, पार्वती कथे महाराज। काबर डोलात हो कथे, मैं नी डोलावों, पार्वती ला, है नी, भुरसी दक्षिणा मांग के रावण लेगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला लंका लेग जाही कहिके पार्वती याचना करत हे, त जान मालिक दया करो, पार्वती ला छुड़ाए बर मोला जाए के जरूरत नहीं हे, तब कइसे? नारद ला भेजे लग गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देव ऋषि नारद ला कथे, नारद, रावण ह पार्वती मैया ल भुरसी दक्षिणा मांग के लेगत, वो लंका नहीं जाना चाहिए, बस अतकी काम करबे कथे। हव प्रभु, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हों कहिके नारद चले लग गे ददा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। नारद मुनि चले आवत रामा। नारद मुनि चले आवत रामा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद जी पहुंचे लगे, नारद ला देख के, हाँ, रावण प्रणाम करे लगे, प्रणाम देव ऋषि कथे, आव, आव, आव। कहाँ से आत हो रावण? कथे, वहाँ कथा पढ़े ल गे रहे हों ना। कहाँ गे रहे? कैलाश में। त ये का हे? कथे, एकरे उद्घाटन में गे रहे हों। अब ब्राह्मण दक्षिणा में शिव जी महल ला दे दिस, अब भुरसी दक्षिणा में पार्वती दे दिस कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो नारद कथे, लबरा गतर के, अपन के घरवाली कोनो भुरसी दक्षिणा में दे दिस। पार्वती रोवत रहत हे, नारद अउ रावण के बात ल सुने लगे। बा, ये नारद आय पीछे बाँचे के उपाय बनही भगवान। नारद, जेकर बात ह रद्द नहीं होय, तेला नारद कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, लाइन के कथे, कते डहर ले लाइन आहे, ते डहर के कथे। भक ले बात हे ते काय? हाँ, ई करके हरे का? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाता, कैसे कर? है नी? हाँ, ताली बजाओ। हाँ। अब दूसरा बेंजो वाला आ गे। वो अब कार्यक्रम में खड़ियार रुक जाही हो। हाँ, रामायण प्रोग्राम में। हाँ। ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। कुमारी सिंह चक्रधारी सरईपाली से, हाँ, पेट मास्टर के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, बागबाहरा द्वारकाधीश साहू के ओर से द्रव्य दान अर्पण होय भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले लान। का नाम का? विशाल। टोंगोपानी से विशाल बाबा के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, ताली बजा के मन आनंद हो जाए, है ना? सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 ताली सब लोग बजाना है दाई दादा, हाथ ऊपर जोरदार। सिया राम राम राम, राजा राम राम राम। राम राम राम, राजा राम राम राम। ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। रावण प्रणाम करिस देवऋषि ल। देवऋषि कथे, "कहाँ से आत हो रावण?" कथे, "मैं ब्राह्मण दक्षिणा लेके आत हों महाराज।" कथा पढ़ के ब्राह्मण दक्षिणा में महल ल दे दिस, अउ भूची दक्षिणा में पार्वती ल दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लग गे, "अपन के नारी ल कोनो दान में दे दिही जी, महल ल दे दिस होही, दे दिस होही शिव जी। अपन के घरवाली कोनो दान में दिही, दे हे गा?" गांठ जोरे रहिस तेला हेर के दिस हे कि नारद कथे, "वो नकली पार्वती होही," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नकली पार्वती होही, जेला दे दिस ते। अतक भोला घलोक नहीं हे, जे अपन के घरवाली दान में दे दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण सन्न हो गे गा। सोचे लग गे, 10 ठन मुड़ी ते काम नहीं करत। नारद, जेकर बात रद्द नहीं होय, तेला नारद कथे। वो नकली पार्वती होही कहि दिस नहीं, तब तो रावण सोच लिस, कथे, "त नकली अउ असली में का अंतर हे?" नारद कथे, "हाँ, अब गेर में उतरत हस अजरहा," किहिस। नकली पार्वतीच नहीं, अउ कहाँ के माता असन अउ दूसरा बनही? असली पार्वती नहीं होय, नकली कहि दिस नहीं। रावण कथे, "त असली अउ नकली में का अंतर हे?" एला पार्वती सुनत हे। असली पार्वती होही ना रावण, त जे महल में बइठे होही, कहर कहर महर महर करत होही। अउ नकली होही त कथे, "नाक दे नहीं जाय, भक ले बस सही," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "बस, इहिच बाँचे के उपाय दाई। अगर ममहात रहूं त लंका लेग जाही, तेकर ले अतका दुर्गंध भर दिस उहाँ, नाक दे नहीं जाय।" रावण कथे, "देख लेथों।" हे नी? हाँ, खोलिस कपाट ला, अउ जइसे कपाट ला खोलिस हे, भक ले बस्साइस गा। रावण कथे, "चल, चल, चल, बस्साहूँ, तोला लेके का करूँ?" हे नी? पार्वती ला अवसर मिल गे, उही महल ले उतर के भतका डहर खुसर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती रावण कहे लग गे, "अच्छा करे महाराज, भले ओ भुरची दक्षिणा ल ठगिस ते ठगिस, ब्राह्मण दक्षिणा तो मोला मिलिस।" महल ल धर के रावण लंका जात हे, पार्वती ओ भतका म रोए लग गे नारद करा। "नारद, आज मोला भुरची दक्षिणा म दान कर दिस नारद, मैं शिव जी बिना कइसे रहूं नारद, मैं का करूं भोला?" आहा हा, कहिके रोए लग गे पार्वती। अब्बड़ रोथे माता मन, बिसरे दुख ल जोड़ जोड़, हाँ? वो टिपेच में रथे आंसू, इही कहिते बला ले पांधा फूट जाय। कइसे? वह तीजा जाथे तिहां रोथे, अभी तीजा अवइया हे। कइसे? हाँ, अब्बड़ उपास माता मन, कम उपास, आजो उपास होही बिचारी मन। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिस गा। का वह बेटा उपास, ओकर दुख ल निबुला हे, तहन बेटी उपास, वो बेटी ससुराल चल दे, तेला कहा, "लुगरा कपड़ा ल अमरा देते रे, तोर सेती उपास रहितेंव।" त उदान मिले दार में वो नी रे तोर हाथ से, वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मन ल रे, कम उपास हे गा? कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा उपास फेवरेट दे दे तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। आधा रात ले करू भात कही ते पूछबे तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हो? त नी जानत हस, करू भात खाय ल जात हन। धर लइका ल, वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात कही अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही गा, बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। अउ छोटे बहिनी बड़े बहिनी ल कहाथे, "ए रमेशरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते या," कथे, "ते दिमाग ल झन चांट या, ते बना देबे त पी देबो न," कहा। 1 बजे मुखारी चाबथे ददा। कइसे? 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया।" "ते तो उपास हस, मरबे बोजबे।" पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास हे? कइसनो रहय बपरी मन कतरा खाय, खतरा कहाय, लेकिन उपास लत रहाथे। अब इंकरे पुण्य प्रताप से ये धरती म राम कृष्ण के जनम होथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम सतगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। पार्वती रोए लगे धर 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 धर। कइसे? हाँ, माता मन में जल्दी ममता आथे। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। पार्वती काकर बेटी हे? मैना के। मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, कइसे? त ममता भरे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दई बाप जइसे रथे, तइसे लइका घलोक बनथे। कइसे? त लइका मन कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र में उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लइका मन के पहिली गुरु कोन हे? कोन हरे? माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु अनार के आ कथे ते स्कूल। कइसे? त लइका कर गलत बोलना नहीं हे, न गलत आचरण करना नहीं हे। एक झन उसने माता रहय गा, वो समूह में जुड़े रहय, समूह, ग्राम संगठन, मुड़ी ला डोलाव, सब गांव में जुड़े हे, जुड़ जान या 2 लाख निकलथे हव, तो ददा छूटही, जुड़ जाहू। वो जब ले समूह निकले हे, हमर ददा मन ला सजा हो गे। हव जी, कमइया नहीं मिले अभी, चल बहिनी नींदे बर, मैं नइ जांव बहिनी, मैं सचिव बने हंव, पइसा निकाले जात। वो अनार के आल नहीं जाने, तइसे मेकअप करही, शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता देत। हव, हमर गांव डहर कहा दई हो, तुमन ला नहीं कहंव। हव। चल न बहिनी, आजे भरे हे, चाले लागही, त मैं नइ जांव बहिनी, मैं पइसा निकाले जात। वो अनार के आल नहीं जाने, तइसे मेकअप करथे, त कैशियर ला जा जा। त गा, ले बहिनी, बेडराल भर दे कबे, मैं नइ जानंव बहिनी, चपरासी ल भरवाथंव कहे। अउ चपरासी ल भरवाथे, तेकर मेकअप ला देखबे न ते। कइसे? हव, छुरा म हम देखत रथन। जब ले वो समूह जुड़े हे, तब ले ददा मन ला सजा हो गे। ले न वो चाय बना, मीटिंग हे ते हे, सब झन चल दे, मैं अध्यक्ष हंव ते। ते चाय ल बना, पिए अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जही हो। त गा, जब ले समूह निकले हे, बड़ा सजा हो गे ददा मन। एक झन उसने माता रहय। अब माता रहय त ओकर नानचन लइका, अउ लइका ल मीटिंग में लेग गे गा समूह में, अउ हफ्ता पइसा जमा करत हे, दुए झन के जमा करिस तहन वो टूरा खड़े हो गे। मम्मी कथे, काय? इक्की, अइसे किहिस गा। अब ले चल बेटा, कहिके लेगिस, इक्की करवाइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी कथे, काय? इक्की, एके घानी करते दो कहा घेरी बेरी, चल, फेर लेगिस केचका, फेर इक्की करवाइस, फेर आइस, अब फेर आइस, त फेर दू झन के जमा करिस, वो टूरा फेर उठ गे। मम्मी कथे, काय? इक्की, घेरी बेरी इसने करत हवे ते। घुसिया गे समूह वाली मन गा, ये अपन लइका ल कान ना नहीं होई, इक्की चिक्की कथे तेला। हमर मीटिंग नहीं बनत हे, अउ उसने किहिस त कनौट नहीं लागिस हो, अपन के लइका कइसनो रहय, दूसरा बोलथे त अच्छा नहीं लागे। घर में आइस तहन वो महतारी कहे लग गे, ये बेटा, कथे, काय मम्मी? इक्की लागी, इक्की जाहूं कहि झन कबे रे, त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहि कबे किहिस गा। वो लइका सीख गे ददा, बिहान दिन फेर मीटिंग गिस, हफ्ता पइसा जमा करत हे, एके कनी होइस तहन टूरा खड़े हो गे। मम्मी, कथे, काय? गाना गाबो, अइसे किहिस हो। त ओकर मम्मी जानत हे, हाँ, ले चल बेटा, कहिके लेगिस, समूह वाली मन कथे, ई का नइ गातिस हे, हमन सुनतेन, वो का गाना तेल ते थोरे जानत हे, वो तो कोट वोट वाला गाना। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेल गाना गाबो न कहा। अब तीजा चल दिन, तीजा, तीजा जाथे, छोटा लइका नइ लेगथे वो। अब तीजा धर के गिस त ओकर नाना ल देख डारिस, नाना जी कथे, आ भइया, आ, आ। नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका मन। रात होइस तहन लइका कथे, नाना कइसे मैं तोर संग सुतहूं भई किहिस गा। कथे, ले भई सुत जा। ओकर दाई अलग सुत गे, ये गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा टूरा हा। ये नाना, ये नाना कथे, अरे काय रे? गाना गाबो। आधा रात के गाना गाबे तो कहा सब झन सुते पर हे, चल सुत। वो का जाने वो फिल्मी गाना ल कही कही सोई, वो तो दूसरा वाला गाना हे। वो का जाने ओकर नाना चपक के सुता दिस, डोकरा सुते हे, एके कनी होइस टूरा फेर उठ गे गा। ये नाना, ये नाना, कथे डोकरा के नाक बाजत हे। कइसे? अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के, सब गारी देथे माता मन। कई झन तो कोचक देथे, अइसे नइ सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमारे बे दई, एकर घटर फरर मारत रहे कहे। अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। कइसे? कई झन तो एकर नाक में पोनी ल गोंद तो रे कथे। कइसे? अब तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। कइसे? डोकरा मन के जादा बाजथे, काबर घोला जाय रथे उनकर नाक। घटारा भरर, घटारा भरर कही डोकरा मन के, अउ जवनहा मन कटकथे। कइसे कही? काबर उनकर में कार्बन आ जाथे। अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। हमीच मन बदनाम होबो जी। माता मन के पहला नंबर के कइसे बाजही? सिनी पिटी, सिनी पिटी कथे तग। अउ दूसरा नंबर के संगीन, एमे फूली, एमे नथली, हाथे महू त कति ल हवा जे छेकानी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड दे पल्ला भागथे गाड़ी। अइसे सुते हे डोकरा, हलाय लग गे ओला। ये नाना, ये नाना कथे, अरे, कहाँ कहाँ दोकहा ल सुता दाय। का रे? गाना गाबो। आधा रात के गाना गाबे? सब झन सुते परे हे, बिहनिया गाबे। लइका कथे, अब्बड़ जोर से गवासी लागत हे। इचका गाबे रे, हो। अबीच गाबे रे, हो। ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहे ददा। ये का हे? ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी। ओकर ददा कथे, उसने ज्ञान में आगी लग जाएगी। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 बुरी आदत सुधार के रखना हे। लइका मन कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। लइका जइसे देखथे, तइसने ओकर चरित्र म उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूषण साहू, हाँ, दरबे केरा से इनका 21 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, तिवारी महाराज जी कांकेर से 100 रुपये द्रव्य दान। भोला राम बागबाहरा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, साहू होटल वाला पुरानी फुलवारी से द्रव्य दान अर्पण। राजा साहू कोर से 50 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया रोए लग गे, नारद ल कथे, नारद, मोला भुरची दक्षिणा म शिव जी दान कर दे हे, अउ शिव जी बिना मैं कइसे रहूं? अइनी? भोलेनाथ बिना मैं कइसे जीहूं? नारद कर रोए लग गे, शिव जी बिना मैं नहीं रह सकूं। अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। बरऊं शंभु मैं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरऊं शंभु मैं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरऊं शंभु मैं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरऊं शंभु मैं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती नारद कर रोय त संत कोन हे जे मिलाय काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी कहे लगे, माँ रो मत वो, चल मैं तुमन ल मिला दूं, है नी? शिव जी अपन काम करिस, हाँ, अब ते अपन काम करे, चलो दोनों झन ल मिलाय काम मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती मिलाय बर नारद चले जाथे, आघू आघू नारद, अउ पाछू में, हाँ, पार्वती मैया कैलाश भोलेनाथ के दरबार तक शिव जी के दरबार चले लग गे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, जय हो। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय।